गणेश की हर हर महादेव। एगो बहना देखी जा, एगो अपना महादेव जी के चर्चा लेके आइल बनी, बड़ा बढ़िया चर्चा बा। तनी सुनाइए तनी बड़ी ध्यान से सुनब जा, शुरू से लास्ट तक सुनब जा। ठीक बा। देखी जा, एगो राजा रहलन, एगो राजा रहलन। तो उ राजा जैसे कि चाना बोले रहलन। अच्छा, राजा चाना बोले रहलन, खूब शौक से चाना बोले रहलन। राजा साहब बहुत दूर में चाना बोले रहलन राजा। तो ऐसे नहान कैसे लागल बाटे, घूम के कैसे लागल रहा नहान, ऐसे ही नहान लागल रहे। तो पार्वती जी कहली महादेव जी ले के महादेव जी देखी दुनिया संसार तो नहाए जाता, और औरा पर्वत पहाड़ पर खाली धुइया रमौले बानी, आ हमरो के एजे माने बैठवले बानी कि तनी चलती तो हम नहा लेती। तो कहलन कि देख ई माया के बाजारी हो, देखा देखी ना कइल जाला। कहली कि देखी रौरे मानुष तन दिहल, रौरे सब कुछ देले बानी। तो देखी उ मानुष तन हो के अपना औरतिया के बात मान जाता सो, और रौरा हमार बतिया मानते नहीं। पार्वती जी को रौरा दुनिया के चलावत तानी, दुनिया के मालिक बानी, रौरा सब कुछ बानी, तबे तो रौरा के सब कुछ सब कोई मानता, और रौरा हमार बतिया काहे नहीं मान। पार्वती जी पार्वती जी कहली महादेव जी तो महादेव जी कहनी कि देख अगर यदि जे पार्वती के बात हम नहीं मानब तो इनका मन में तरह तरह के बात उठी कि अपना भक्त पे काहे ध्यान देल बड़न, हमरा पर देते नहीं। एकर मतलब इनकर होई कि हमरा के जानते नहीं। तो महादेव जी कहलन कि जब ना मनबू तो चल तब नहाए अब। तो पार्वती जी पीछे पीछे रहली, महादेव जी आगे आगे रहली। जात कुछ दूर गोइली पार्वती, तो उनकरा याद पड़ल कि वो हो तुम तो नहाए हम जाता नहीं, आ कुछ दान करे के लेल ही नहीं किया ना, वो जब भोग लगाए के चाहिए ना। अगर जाए गंगा जी नहाए तो गंगा जी के आखिर तन पर प्रसादी चढ़ावे के चाहिए ना। तो खूब चाना देखली कि लागल बा, तो का कइली महादेव जी ले चुपू के चानावा के एगो थानावा कबार ले, आ कबार के या फोड़ावा में चोरवले ओकर गादावा निकिया ले हली, छोड़ा के ले निकिया ले ली, आ निकिया के ले कचरी। तो गोइली तो महादेव जी देखो मैं कीड़ीरा जाना तड़ आगा पाछा चारू ओर ताके नी। उ पार्वती जी के मैं खेला जानत रहनी, वही घड़ी कह देनी कि जाए अब तू हमार संग छोड़ब, तारा संगे हम रहब ना, आखिर चोरी कैलू तू भरपाई करब हम। तो गोइलन महादेव जी नहा के अइलन, तो कहलन के पार्वती लिया कुछ भोग लगावे के लिए बड़ू, तो मैं तो अब चरितर जान गो रहल। तो कहली कि ना जी कुछ तो नहीं लिए। तो कहलन कि नहीं देखो कुछ ले लो, खूब मेहरारू जात कुल मोटर के ठरी बांध के लेके चले ली जा। तो कह ताड़ी कि देखी ना कुछ ले ले ना रहनी है, आओ तो रहनी है रास्ता में न। तो राजावा के चानावा लागल रहा, याद पड़ल कि काठी भोग लगाई, तो ये चानावा एगो थान का बार की गादा निकिया के ले बानी। तो कहलन कि अब द चढ़ाई, आ चढ़ा के तू अब जा घरे, हम जाई भरपाई करे 12 बरस तब करब। तो कहली कि ओ हो ये तो गंगा नहाइल हमार बड़का बेकार हो गई, अब महादेव जी से हम 12 बरस अलग रहब कैसे रहब। हां भाई सोचही के बात बा 12 बरस अनजान में गलती। तो देखी अनजान में अजान में अपना से चोरी ना करे के चाहिए। सही बात बा। तो देखी अब का कहलन महादेव जी भोग उग तो लगा देहलन, लगा के कहलन कि पार्वती तू चल जा पर्वत पहाड़ पर अपना मड़ई में, 12 बरिस तू हमार इंतजार, मतलब 12 बरिस तपस्या करी, 12 बरिस के बाद हमार इंतजार करी, तहरा जरी हम 12 बरिस के बाद हमार भरपाई हुई तब आई, मैं राजा के चुका ले तब आई। तो अब कहा कइलन कि नौकर चोकर के भेष बनवल, आ गोइलन राजा कहाँ, कहलन कि ये राजा साहेब
हमरा के एगो काम दे देती ना तो हम माने जी क के जी खा लेती। तो कहलन राजा साहेब कि ओ हो हमारा तो एगो नौकर के काम बढ़ले बा, खेती पधारी के उ संभाले वाला नहीं के। का जानता रहन कि महादेव जी हम। अब उनका घटे घटे बियापे के रहे। हां तो कहलन कि हमारा एगो नौकर के काम बढ़ले बाटे, हमरा खेत पधार देखवैया केहू नहीं के। तो पूछलन कि तहार का नाम हो? तो महादेव जी कहलन कि भोला बा। भोला नाम हो। के राजा साहेब हमार भोलावा ना हो, हमरा के भोलावा को। तो अब उनका के राजा साहेब भोले भोलवे कह का कहलन कि अब कहलन कि ए राजा साहेब रौरा यातना दिन से तो चाना बोएबे कइनी, बाकी हमार बात मानी असो लौका के खेती हो। 12 बरिस उनकर पूज गोल माने उजे करत खा। कहलन कि ए राजा साहेब अतना दिन तो अपना मन से खेती कइनी, असो हमरा मन से खेती करी। तो कहलन कि ए भोला देखो तोहरे खेती करे के बा, तोरे संभारे के बा, तू का बोइब का ना बोइब अब हम नहीं जानलू। ए गुर बहिना का कहलन कि महादेव जी भर खेते लौका बो देहल। ई लौका फरल अब पूछे लायक ना, पतई ना लौके खाली फर लौके हारला के मारे। ए गुर बहिना देखी महादेव जी अपन चुक्ति करे गो रहनी, 1 के 1.5 देवे के रहे। देखी जा का कहलन कि राजा साहेब कहलन कि ए भोला लौकवा बड़े बड़े हो गइल बा, एक काम करता कि तूर अब बेच देता। तो कहलन कि ना राजा साहेब एगो लौका तूर के बेचाई ना, लौका हमरा कैसे बुए के बा का करे के बा ओकर जिम्मेवारी हमरा पर छोड़ दी। कहलन कि भोला जब तोहरे खेती करे के बा संभारे के बा कैसे करब, हमरा ऐसे मतलब नहीं के तू का करब करबा ना करबा का करब। अब राजा साहब साफा छोड़ दे। एक गुर बहिना देखी वही गांव में एगो गर्भवती मेहरारू रहे, ओकरा लौका के बाजका खाए के मन जानलू। बाजका खाए के मन करत रहे तो कहलस कि गोल रानी के घर है, रानी के घरे गोल ना। तो कहलस कि ए रानी हमारा के तनी एगो लौका दे दे तू छोटी एगो ना, तो माने हम बाजका उसका खा लेती। हाँ तो कहली कि जाके खेत में फरल बा तूर के लिया लिया। कहली कि तूर के लिया लिया। तब जब मौगी गोइली ना, मौगी गोइली तो भर खेते खाली कीड़ा हो गइल, खाली भर खेते कीड़ा खद लगना सा चल। वो अब कहे के लौका तूरे जास आइए राजा रानी आइए रानी तारा खेत में भर खेते सांप बड़स, भर खेते सांप बड़स, हम ना लेब लौका कि हम ना खाई बाजा का। तो कहली कि बे भोलवा हमर भर खेते लौका बोले बताली कीड़ा कहाँ से आता ना। ये दादा में कहूँ लौका नहीं के भर खेते खाली कीड़ा बड़स जे तुरे जाई ओकरा के देखो हियां रे के तुरी ना। अब तो उनका भरपाई करे के रहे। तो कहली रानी कि ए भोला का बोले बड़ा खेत में। तो कहलन कि ए रानी लौका। तो कहली कि ए गोई रही एक जानी तो भर खेते कीड़ा हो गइल बा त ना चली रौरा काम देखाव तनी लौका बोले बानी कि लौका बोले बानी कि ना। रानी गोइली संगे संगे देखा तड़ी कि भर खेते खाली छुछे लौका रानी आइली त करो के मैंने बोल दे हली कहली कि हमार खेत में लौका फरल बा, तू कहत कीड़ा फरल बा, कीड़ा बना सो देखा त का हो। त तूर के अपन एगो बेचारी लिया के अपने से तूर के देहलन ला बना के खा ले। ए गुरु बहिना अब का भइल कि का कइलन महादेव जी मोए लौका तूर के आ एगो घर में गांज दिहल आ गांज के आ केवाड़ी बंद कर दिहल। लौका तूर के घर में गांज दिहल। लौका रहते राती चाना हो गई, लौका एक घर चाना हो गई
आ वो घारवा के दादर ही रहे, दादारवा में से एगो दूगो चानावा दुवरिया पर गिरल रहे। तो अब रानी के सवेरे उठा ताड़ी तो देख बहारा ताड़ी चेरिया लौड़ी बाहर तैसे तो कहते से ए रानी है में से चाना गिरता घरवा में ले। तो रानी कहताड़ी हाँ वो में राजा है तू भोला लौका तुर के धइले बा चाना कहाँ से? तो कहली कि ना देखी ना दुवरिया में ले भुरु भुरु आवता चाना। तो अब राजा साहेब अइलन तो रानी देखवली कहताड़ी में ले चाना गिरता। तो राजा साहेब उठलन तो भोला के बोलावलन। तो भोला अलन तो कहलन कि ए राजा साहेब अब हमार मतलब तनी दिन के चुक्ति करे के रहला अपन कहानी बतावल कि हम भोलावा ओलवा केहू ना हई, हम हई महादेव जी। हमार बाप पार्वती जी से गलती भई रहल, हम उहे चुक्ति करे खातिर रौरा कहाँ भरपाई करे खातिर रहनी है। आज हमार भरपाई हो गए। रौरा अपन चाना हो के गाड़ी खोल के देख ली, रौरा एक घर चाना दे दी। अब हम जाता अतने कही के गुरु बहिना महादेव जी अतरीच हो गई चल बोला। अब राजा साहेब भोलवा भोलवा भोला भोला करते बड़न महादेव जी अतरीच हर हर महादेव।